हरिनामेर गजर वेवाळो छ। करताणी थोडसे वेळ मळताणी कार्यक्रम सुरुवात करे। सेवालाल भगवान की जय। महाराज की जय। जगदंबा मातोसरी की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। कोण हाक मारू भाया रे माओ। कोण हाक मारू भरोसा माओ। आग पडत तारे भजनारी। आओ हो, चराचरे वास करेवाळी याडी मर्यामा। हाव। पवित्र परमात्मा। वा। भगवान संत श्री सेवादास महाराज, हा। जेठालाल महाराज, हा, बरं। डॉक्टर संत रामराव बापू, वा, वा, वा। ये थोर साधु संतेन विनम्र अभिवादन करताणी नानक्या से भजनेर कार्यक्रम सुरुवात करेरो, सुरुवात करताणी संत महात्मा केताणी चले गे। हाव। हरीच्या नावानी कोण वाया गेले? वा, वा, वा। पाषाण तारिले सागरात। हा। पद भगवानेर नामेर माई ताकद छ। हाव। की जेणेकरून पाणीर माई भाटा तर जावच। जरूर। पद नामेती। हा। कारण संत के, नामे तरती नामे उद्धरती। अरे वा। नामे भूत भविष्य पळती। हा। नामे पापे जळती जन्मांतरी छे। वा, वा, वा। असो भगवानेरो नाम मिठो छ। हाव। करताणी, हा। ओ भगवानेर प्रार्थना करताणी कार्यक्रम सुरुवात करे, सुरुवात। जे आपणे समाजेर माई सेवा भायारो चौथो अवतार वेताणी चलेगो। अरे वा। असो संत डॉक्टर संत रामराव बापू। हा। ओ योगीन नमन करताणी कार्यक्रम सुरुवात करे, सुरुवात। गोर समाजेमा रामराव आयो रे। ए गोरूरो नाम बढायो रे। ए कलियुगेमा रामराव आयो रे। गोरूरो नाम बढायो रे। ए आजो आयो तो रामराव अवतारी। अर्जु पिता तेर पुतळा रे याडी। बोल, बोल, बोल। ए सारी जगेरो भला नारी रे, गोरूरो नाम बढायो रे। कलियुगेमा निराकार आयो रे, गोरूरो नाम बढायो रे। आओ हो, गरम भजन कछ। हाव। गोर समाजेमा रामराव आयो रे। वा, वा, वा। ए गोरूरो नाम बढायो। बढायो, बढायो। एक प्रकारेर, हा। अंधारेर माई तो समाज जेन डॉक्टर संत रामराव बापू। वा, वा, वा। ओजाळेर माई लायो। लायो रे। असो आयो रामराव अवतारी। हा। जेर परसु पिता ओर पुतळा याडी। वा रे वा। सारी जगेरो नावडी बणाताणी चलेगो। हा वा। असो संत समाजेन पुन्हा लावेवाळो, लावेवाळो। कारण कलियुगेमा दाढीवाळो आयो रे। लिंबू अंगारारी, हा, भगती र ओरी। वा रे वा, वा, वा। जेर लिंबू अंगारार भक्ती र, हा वा, दोरी दिनो धागा दिनो पावन वेरी। Very, very. काई दकिया बेमारीन दबायेवाळो। हा वा। आजो एक संत डॉक्टर रामराव बापू र। वा, वा, वा। आजो संत समाजेन पुन्हा लाभेवाळो। लाभेली रे। आजो वेगो र गोरूरो संत। कोनी लागो र ओरो अंत। आजो आयो भारो अवतारी रे। आओ हो, करन कछ, आसो वेगो गोरूरो संत, जेरो लागो कोनी केनी अंत, जसो आयो भायार अवतारी रे, गोरूरो नाम बढायो। वा, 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 वा। करताणी रे चालू भजने बद्दल। करन संत महात्मा केताणी चले गे। वा, वा, वा। आसो वेगो गोरूरो संत। हा। जेरो लागो कोनी केनी अंत। हा। करन भगवान भावेती आवच रे भिया। हा, वा। भावेर भक्ती चावच। वा रे वा। आणि जेरो भाव पूरो वेगो, ओन भगवान मळ जा, भगवान मळ। करताणी भजन कच। हा। ए भाव रकाडो भगतीन जोडो। हे संतेरी पुकार छ। अरे भाव रकाडो भगतीन जोडो। संतेरी पुकार छ। ए भाव रकाडो भगतीन जोडो, संतेरी पुकार छ। अरे भाव रकाडो भगतीन जोडो, संतेरी पुकार छ। ए, विभीषण छोड़ो तो भाईरी साथ। ए मानो कोनी र ऊ तो रावणेरी बात। ए भाव रकाडो भगतीन जोडो, संतेरी पुकार छ। भाव रकाडो भगतीन जोडो, संतेरी पुकार छ। आओ हो, करन भजन कछ। हा वा। भाव रकाडो भगतीन जोडो। वा, वा, वा। संतेरी पुकार छ। हा वा। पछे भिया, हा। भाव रकाडी चाय, भाव भगवान भूको छ। वा, वा, वा। पछ करन संत महात्मा केताणी चले गे। हा वा। कौन कहता है कि भगवंत खाता नहीं? हा। भगवान जरूर खावछ। हा, खाय, खरायवाळो चावछ। पण नामदेव बाळे सारको बलायवाळो चावछ। वा, वा, वा। आणि वसो खरायवाळो चावछ। हा वा। विभीषण छोड़ो भाईरी साथ। हा वा। मानो कोनी रे रावणारी वात। हावनी। पछ, हा, वसो भाव रकाडो भाव। रकाडो। अरे भाव रकाडो। भगतीन जोडो, संतेरी पुकार छ। भाव रकाडो भगतीन जोडो, संतेरी पुकार छ। कोनी मानो कोनी ऊ तो प्रहलाद बाळ। छोड़ो बापेन ऊ तो वजायो रे टाळ। कोनी मानो कोनी ऊ तो प्रहलाद बाळ। छोड़ो बापेन ऊ तो वजायो रे टाळ। राम गडगडायो। भगतीन जोडो, संतेरी पुकार छ। भाव रकाडो भगतीन जोडो, संतेरी पुकार छ। आओ हो, करताणी ये चालू भजने बद्दल। हा, खेरू सिंग, आला सिंग नाईक, इंदुरे सामुती सुद्धा हमारे भजनी मंडळ 51 रुपया भेटी दिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद। ओरे साथोसाथ चरण कृष्णा जाधव, इंदुरे सामु सुद्धा 21 रुपया भेटी दिल्याबद्दल धन्यवाद। ओरे साथोसाथ करताणी, ओरे साथोसाथ गुरुसिंग भोजूसिंग चव्हाण, बापूजी होटल हमारो काका, एरे सामुती सुद्धा हमारे भजनी मंडळीन 51 रुपया भेटी दिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात एक ठेपा।